प्रिय दोस्तों, नमस्कार, प्रणाम। हम आप लोगन के बीच में एक बन्ना गीत लेके आयल बाटी। ये गीत वो समय है जब द्वार पूजा होला द्वारे पे, उस समय का गीत बा। अगर आप लोगन के पसंद आई तो सब्सक्राइब, लाइक, कमेंट कर मत भूलल जाई। आप लोगन से रिक्वेस्ट बा। प्यारा बन्ना आया दुअरे, सजाई कोई से, प्यारा बन्ना आया दुअरे, सजाई कोई से, हो सजाई कोई से, सजाई कोई से, हो सजाई कोई से, प्यारा बन्ना आया दुअरे, सजाई कोई से, प्यारा बन्ना आया दुअरे। मलिया घर में हइये ना, मालिनिया घर में हइये ना, मलिया घर में हइये ना, मालिनिया घर में हइये ना, बन्ना के सेहरा गुथाई कैसे हो, बन्ना के सेहरा गुथाई कैसे, प्यारा बन्ना आया दुअरे, सजाई कैसे, प्यारा बन्ना आया दुअरे, सजाई कैसे, हो सजाई कैसे, सजाई कैसे, हो सजाई कैसे, प्यारा बन्ना आया दुअरे, सजाई कैसे, प्यारा बन्ना आया दुअरे। नौआ घर में हइये ना, नौनिया घर में हइये ना, नौआ घर में हइये ना, नौनिया घर में हइये ना, बन्ना कचौका पुराई कैसे हो, बन्ना कचौका पुराई कैसे, तो प्यारा बन्ना आया दुअरे, सजाई कैसे, हो प्यारा बन्ना आया दुअरे, सजाई कैसे, हो सजाई कैसे, तो प्यारा बन्ना आया दुअरे, सजाई कैसे, प्यारा बन्ना आया दुअरे। कहरा घर में हइये ना, कहरिनिया घर में हइये ना, कहरा घर में हइये ना, कहरिनिया घर में हइये ना, बन्ना का कलशा भराई कैसे हो, बन्ना का कलशा भराई कैसे, तो प्यारा बन्ना आया दुअरे, सजाई कैसे, हो प्यारा बन्ना आया दुअरे, सजाई कैसे, हो सजाई कैसे, सजाई कैसे, हाँ सजाई कैसे, तो प्यारा बन्ना आया दुअरे, सजाई कैसे, तो प्यारा बन्ना आया दुअरे, सजाई कैसे, तो प्यारा बन्ना आया दुअरे। दोस्तों, अगर गीत पसंद आए तो कमेंट जरूर कर जाए। आप लोगों से उम्मीद बा, आशा बा कि गीत पसंद जरूर आई। नमस्कार।